ॐ ह्लीं बगिलामुखी मम सर्वभयनिवारये सर्वदुष्टान् शान्तिं कुरु ह्लीं ॐ नमः। ॐ ह्लीं बगिलामुखी मम सर्वभयनिवारये सर्वदुष्टान् शान्तिं कुरु ह्लीं ॐ नमः। ॐ ह्लीं बगिलामुखी मम सर्वभयनिवारये सर्वदुष्टान् शान्तिं कुरु ह्लीं ॐ नमः। ॐ ह्लीं बगिलामुखी मम सर्वभयनिवारये सर्वदुष्टान् शान्तिं कुरु ह्लीं ॐ नमः। ॐ ह्लीं बगिलामुखी मम सर्वभयनिवारये सर्वदुष्टान् शान्तिं कुरु ह्लीं ॐ नमः। ॐ ह्लीं बगिलामुखी मम सर्वभयनिवारये सर्वदुष्टान् शान्तिं कुरु ह्लीं ॐ नमः। ॐ ह्लीं बगिलामुखी मम सर्वभयनिवारये सर्वदुष्टान् शान्तिं कुरु ह्लीं ॐ नमः। ॐ ह्लीं बगिलामुखी मम सर्वभयनिवारये सर्वदुष्टान् शान्तिं कुरु ह्लीं ॐ नमः। ॐ ह्लीं बगिलामुखी मम सर्वभयनिवारये सर्वदुष्टान् शान्तिं कुरु ह्लीं ॐ नमः। ॐ ह्लीं बगिलामुखी मम सर्वभयनिवारये सर्वदुष्टान् शान्तिं कुरु ह्लीं ॐ नमः। ॐ ह्लीं बगिलामुखी मम सर्वभयनिवारये सर्वदुष्टान् शान्तिं कुरु ह्लीं ॐ नमः। ॐ ह्लीं बगिलामुखी मम सर्वभयनिवारये सर्वदुष्टान् शान्तिं कुरु ह्लीं ॐ नमः। ॐ ह्लीं बगिलामुखी मम सर्वभयनिवारये सर्वदुष्टान् शान्तिं कुरु ह्लीं ॐ नमः। ॐ ह्लीं बगिलामुखी मम सर्वभयनिवारये सर्वदुष्टान् शान्तिं कुरु ह्लीं ॐ नमः। ॐ ह्लीं बगिलामुखी मम सर्वभयनिवारये सर्वदुष्टान् शान्तिं कुरु ह्लीं ॐ नमः। ॐ ह्लीं बगिलामुखी मम सर्वभयनिवारये सर्वदुष्टान् शान्तिं कुरु ह्लीं ॐ नमः। ॐ ह्लीं बगिलामुखी मम सर्वभयनिवारये सर्वदुष्टान् शान्तिं कुरु ह्लीं ॐ नमः। ॐ ह्लीं बगिलामुखी मम सर्वभयनिवारये सर्वदुष्टान् शान्तिं कुरु ह्लीं ॐ नमः। ॐ ह्लीं बगिलामुखी मम सर्वभयनिवारये सर्वदुष्टान् शान्तिं कुरु ह्लीं ॐ नमः। ॐ ह्लीं बगिलामुखी मम सर्वभयनिवारये सर्वदुष्टान् शान्तिं कुरु ह्लीं ॐ नमः। ॐ ह्लीं बगिलामुखी मम सर्वभयनिवारये सर्वदुष्टान् शान्तिं कुरु ह्लीं ॐ नमः। ॐ ह्लीं बगिलामुखी मम सर्वभयनिवारये सर्वदुष्टान् शान्तिं कुरु ह्लीं ॐ नमः। ॐ ह्लीं बगिलामुखी मम सर्वभयनिवारये सर्वदुष्टान् शान्तिं कुरु ह्लीं ॐ नमः। ॐ ह्लीं बगिलामुखी मम सर्वभयनिवारये सर्वदुष्टान् शान्तिं कुरु ह्लीं ॐ नमः। ॐ ह्लीं बगिलामुखी मम सर्वभयनिवारये सर्वदुष्टान् शान्तिं कुरु ह्लीं ॐ नमः। ॐ ह्लीं बगिलामुखी मम सर्वभयनिवारये सर्वदुष्टान् शान्तिं कुरु ह्लीं ॐ नमः। ॐ ह्लीं बगिलामुखी मम सर्वभयनिवारये सर्वदुष्टान् शान्तिं कुरु ह्लीं ॐ नमः। ॐ ह्लीं बगिलामुखी मम सर्वभयनिवारये सर्वदुष्टान् शान्तिं कुरु ह्लीं ॐ नमः। ॐ ह्लीं बगिलामुखी मम सर्वभयनिवारये सर्वदुष्टान् शान्तिं कुरु ह्लीं ॐ नमः।
ॐ ह्लीं बगिलामुखी मम सर्वभयनिवारये सर्वदुष्टान् शान्तिं कुरु ह्लीं ॐ नमः। ॐ ह्लीं बगिलामुखी मम सर्वभयनिवारये सर्वदुष्टान् शान्तिं कुरु ह्लीं ॐ नमः। ॐ ह्लीं बगिलामुखी मम सर्वभयनिवारये सर्वदुष्टान् शान्तिं कुरु ह्लीं ॐ नमः। ॐ ह्लीं बगिलामुखी मम सर्वभयनिवारये सर्वदुष्टान् शान्तिं कुरु ह्लीं ॐ नमः। ॐ ह्लीं बगिलामुखी मम सर्वभयनिवारये सर्वदुष्टान् शान्तिं कुरु ह्लीं ॐ नमः। ॐ ह्लीं बगिलामुखी मम सर्वभयनिवारये सर्वदुष्टान् शान्तिं कुरु ह्लीं ॐ नमः। ॐ ह्लीं बगिलामुखी मम सर्वभयनिवारये सर्वदुष्टान् शान्तिं कुरु ह्लीं ॐ नमः। ॐ ह्लीं बगिलामुखी मम सर्वभयनिवारये सर्वदुष्टान् शान्तिं कुरु ह्लीं ॐ नमः। ॐ ह्लीं बगिलामुखी मम सर्वभयनिवारये सर्वदुष्टान् शान्तिं कुरु ह्लीं ॐ नमः। ॐ ह्लीं बगिलामुखी मम सर्वभयनिवारये सर्वदुष्टान् शान्तिं कुरु ह्लीं ॐ नमः। ॐ ह्लीं बगिलामुखी मम सर्वभयनिवारये सर्वदुष्टान् शान्तिं कुरु ह्लीं ॐ नमः। ॐ ह्लीं बगिलामुखी मम सर्वभयनिवारये सर्वदुष्टान् शान्तिं कुरु ह्लीं ॐ नमः। ॐ ह्लीं बगिलामुखी मम सर्वभयनिवारये सर्वदुष्टान् शान्तिं कुरु ह्लीं ॐ नमः। ॐ ह्लीं बगिलामुखी मम सर्वभयनिवारये सर्वदुष्टान् शान्तिं कुरु ह्लीं ॐ नमः। ॐ ह्लीं बगिलामुखी मम सर्वभयनिवारये सर्वदुष्टान् शान्तिं कुरु ह्लीं ॐ नमः। ॐ ह्लीं बगिलामुखी मम सर्वभयनिवारये सर्वदुष्टान् शान्तिं कुरु ह्लीं ॐ नमः। ॐ ह्लीं बगिलामुखी मम सर्वभयनिवारये सर्वदुष्टान् शान्तिं कुरु ह्लीं ॐ नमः। ॐ ह्लीं बगिलामुखी मम सर्वभयनिवारये सर्वदुष्टान् शान्तिं कुरु ह्लीं ॐ नमः। ॐ ह्लीं बगिलामुखी मम सर्वभयनिवारये सर्वदुष्टान् शान्तिं कुरु ह्लीं ॐ नमः। ॐ ह्लीं बगिलामुखी मम सर्वभयनिवारये सर्वदुष्टान् शान्तिं कुरु ह्लीं ॐ नमः। ॐ ह्लीं बगिलामुखी मम सर्वभयनिवारये सर्वदुष्टान् शान्तिं कुरु ह्लीं ॐ नमः। ॐ ह्लीं बगिलामुखी मम सर्वभयनिवारये सर्वदुष्टान् शान्तिं कुरु ह्लीं ॐ नमः। ॐ ह्लीं बगिलामुखी मम सर्वभयनिवारये सर्वदुष्टान् शान्तिं कुरु ह्लीं ॐ नमः। ॐ ह्लीं बगिलामुखी मम सर्वभयनिवारये सर्वदुष्टान् शान्तिं कुरु ह्लीं ॐ नमः। ॐ ह्लीं बगिलामुखी मम सर्वभयनिवारये सर्वदुष्टान् शान्तिं कुरु ह्लीं ॐ नमः। ॐ ह्लीं बगिलामुखी मम सर्वभयनिवारये सर्वदुष्टान् शान्तिं कुरु ह्लीं ॐ नमः। ॐ ह्लीं बगिलामुखी मम सर्वभयनिवारये सर्वदुष्टान् शान्तिं कुरु ह्लीं ॐ नमः। ॐ ह्लीं बगिलामुखी मम सर्वभयनिवारये सर्वदुष्टान् शान्तिं कुरु ह्लीं ॐ नमः। ॐ ह्लीं बगिलामुखी मम सर्वभयनिवारये सर्वदुष्टान् शान्तिं कुरु ह्लीं ॐ नमः।
ॐ ह्लीं बगिलामुखी मम सर्वभयनिवारये सर्वदुष्टान् शान्तिं कुरु ह्लीं ॐ नमः। ॐ ह्लीं बगिलामुखी मम सर्वभयनिवारये सर्वदुष्टान् शान्तिं कुरु ह्लीं ॐ नमः। ॐ ह्लीं बगिलामुखी मम सर्वभयनिवारये सर्वदुष्टान् शान्तिं कुरु ह्लीं ॐ नमः। ॐ ह्लीं बगिलामुखी मम सर्वभयनिवारये सर्वदुष्टान् शान्तिं कुरु ह्लीं ॐ नमः। ॐ ह्लीं बगिलामुखी मम सर्वभयनिवारये सर्वदुष्टान् शान्तिं कुरु ह्लीं ॐ नमः। ॐ ह्लीं बगिलामुखी मम सर्वभयनिवारये सर्वदुष्टान् शान्तिं कुरु ह्लीं ॐ नमः। ॐ ह्लीं बगिलामुखी मम सर्वभयनिवारये सर्वदुष्टान् शान्तिं कुरु ह्लीं ॐ नमः। ॐ ह्लीं बगिलामुखी मम सर्वभयनिवारये सर्वदुष्टान् शान्तिं कुरु ह्लीं ॐ नमः। ॐ ह्लीं बगिलामुखी मम सर्वभयनिवारये सर्वदुष्टान् शान्तिं कुरु ह्लीं ॐ नमः। ॐ ह्लीं बगिलामुखी मम सर्वभयनिवारये सर्वदुष्टान् शान्तिं कुरु ह्लीं ॐ नमः। ॐ ह्लीं बगिलामुखी मम सर्वभयनिवारये सर्वदुष्टान् शान्तिं कुरु ह्लीं ॐ नमः। ॐ ह्लीं बगिलामुखी मम सर्वभयनिवारये सर्वदुष्टान् शान्तिं कुरु ह्लीं ॐ नमः। ॐ ह्लीं बगिलामुखी मम सर्वभयनिवारये सर्वदुष्टान् शान्तिं कुरु ह्लीं ॐ नमः। ॐ ह्लीं बगिलामुखी मम सर्वभयनिवारये सर्वदुष्टान् शान्तिं कुरु ह्लीं ॐ नमः। ॐ ह्लीं बगिलामुखी मम सर्वभयनिवारये सर्वदुष्टान् शान्तिं कुरु ह्लीं ॐ नमः। ॐ ह्लीं बगिलामुखी मम सर्वभयनिवारये सर्वदुष्टान् शान्तिं कुरु ह्लीं ॐ नमः। ॐ ह्लीं बगिलामुखी मम सर्वभयनिवारये सर्वदुष्टान् शान्तिं कुरु ह्लीं ॐ नमः। ॐ ह्लीं बगिलामुखी मम सर्वभयनिवारये सर्वदुष्टान् शान्तिं कुरु ह्लीं ॐ नमः। ॐ ह्लीं बगिलामुखी मम सर्वभयनिवारये सर्वदुष्टान् शान्तिं कुरु ह्लीं ॐ नमः। ॐ ह्लीं बगिलामुखी मम सर्वभयनिवारये सर्वदुष्टान् शान्तिं कुरु ह्लीं ॐ नमः। ॐ ह्लीं बगिलामुखी मम सर्वभयनिवारये सर्वदुष्टान् शान्तिं कुरु ह्लीं ॐ नमः। ॐ ह्लीं बगिलामुखी मम सर्वभयनिवारये सर्वदुष्टान् शान्तिं कुरु ह्लीं ॐ नमः। ॐ ह्लीं बगिलामुखी मम सर्वभयनिवारये सर्वदुष्टान् शान्तिं कुरु ह्लीं ॐ नमः। ॐ ह्लीं बगिलामुखी मम सर्वभयनिवारये सर्वदुष्टान् शान्तिं कुरु ह्लीं ॐ नमः। ॐ ह्लीं बगिलामुखी मम सर्वभयनिवारये सर्वदुष्टान् शान्तिं कुरु ह्लीं ॐ नमः। ॐ ह्लीं बगिलामुखी मम सर्वभयनिवारये सर्वदुष्टान् शान्तिं कुरु ह्लीं ॐ नमः। ॐ ह्लीं बगिलामुखी मम सर्वभयनिवारये सर्वदुष्टान् शान्तिं कुरु ह्लीं ॐ नमः। ॐ ह्लीं बगिलामुखी मम सर्वभयनिवारये सर्वदुष्टान् शान्तिं कुरु ह्लीं ॐ नमः। ॐ ह्लीं बगिलामुखी मम सर्वभयनिवारये सर्वदुष्टान् शान्तिं कुरु ह्लीं ॐ नमः।
ॐ ह्लीं बगिलामुखी मम सर्वभयनिवारये सर्वदुष्टान् शान्तिं कुरु ह्लीं ॐ नमः। ॐ ह्लीं बगिलामुखी मम सर्वभयनिवारये सर्वदुष्टान् शान्तिं कुरु ह्लीं ॐ नमः। ॐ ह्लीं बगिलामुखी मम सर्वभयनिवारये सर्वदुष्टान् शान्तिं कुरु ह्लीं ॐ नमः। ॐ ह्लीं बगिलामुखी मम सर्वभयनिवारये सर्वदुष्टान् शान्तिं कुरु ह्लीं ॐ नमः। ॐ ह्लीं बगिलामुखी मम सर्वभयनिवारये सर्वदुष्टान् शान्तिं कुरु ह्लीं ॐ नमः। ॐ ह्लीं बगिलामुखी मम सर्वभयनिवारये सर्वदुष्टान् शान्तिं कुरु ह्लीं ॐ नमः। ॐ ह्लीं बगिलामुखी मम सर्वभयनिवारये सर्वदुष्टान् शान्तिं कुरु ह्लीं ॐ नमः। ॐ ह्लीं बगिलामुखी मम सर्वभयनिवारये सर्वदुष्टान् शान्तिं कुरु ह्लीं ॐ नमः। ॐ ह्लीं बगिलामुखी मम सर्वभयनिवारये सर्वदुष्टान् शान्तिं कुरु ह्लीं ॐ नमः। ॐ ह्लीं बगिलामुखी मम सर्वभयनिवारये सर्वदुष्टान् शान्तिं कुरु ह्लीं ॐ नमः। ॐ ह्लीं बगिलामुखी मम सर्वभयनिवारये सर्वदुष्टान् शान्तिं कुरु ह्लीं ॐ नमः। ॐ ह्लीं बगिलामुखी मम सर्वभयनिवारये सर्वदुष्टान् शान्तिं कुरु ह्लीं ॐ नमः। ॐ ह्लीं बगिलामुखी मम सर्वभयनिवारये सर्वदुष्टान् शान्तिं कुरु ह्लीं ॐ नमः। ॐ ह्लीं बगिलामुखी मम सर्वभयनिवारये सर्वदुष्टान् शान्तिं कुरु ह्लीं ॐ नमः। ॐ ह्लीं बगिलामुखी मम सर्वभयनिवारये सर्वदुष्टान् शान्तिं कुरु ह्लीं ॐ नमः। ॐ ह्लीं बगिलामुखी मम सर्वभयनिवारये सर्वदुष्टान् शान्तिं कुरु ह्लीं ॐ नमः। ॐ ह्लीं बगिलामुखी मम सर्वभयनिवारये सर्वदुष्टान् शान्तिं कुरु ह्लीं ॐ नमः। ॐ ह्लीं बगिलामुखी मम सर्वभयनिवारये सर्वदुष्टान् शान्तिं कुरु ह्लीं ॐ नमः। ॐ ह्लीं बगिलामुखी मम सर्वभयनिवारये सर्वदुष्टान् शान्तिं कुरु ह्लीं ॐ नमः। ॐ ह्लीं बगिलामुखी मम सर्वभयनिवारये सर्वदुष्टान् शान्तिं कुरु ह्लीं ॐ नमः। ॐ ह्लीं बगिलामुखी मम सर्वभयनिवारये सर्वदुष्टान् शान्तिं कुरु ह्लीं ॐ नमः। ॐ ह्लीं बगिलामुखी मम सर्वभयनिवारये सर्वदुष्टान् शान्तिं कुरु ह्लीं ॐ नमः। ॐ ह्लीं बगिलामुखी मम सर्वभयनिवारये सर्वदुष्टान् शान्तिं कुरु ह्लीं ॐ नमः। ॐ ह्लीं बगिलामुखी मम सर्वभयनिवारये सर्वदुष्टान् शान्तिं कुरु ह्लीं ॐ नमः। ॐ ह्लीं बगिलामुखी मम सर्वभयनिवारये सर्वदुष्टान् शान्तिं कुरु ह्लीं ॐ नमः। ॐ ह्लीं बगिलामुखी मम सर्वभयनिवारये सर्वदुष्टान् शान्तिं कुरु ह्लीं ॐ नमः। ॐ ह्लीं बगिलामुखी मम सर्वभयनिवारये सर्वदुष्टान् शान्तिं कुरु ह्लीं ॐ नमः। ॐ ह्लीं बगिलामुखी मम सर्वभयनिवारये सर्वदुष्टान् शान्तिं कुरु ह्लीं ॐ नमः। ॐ ह्लीं बगिलामुखी मम सर्वभयनिवारये सर्वदुष्टान् शान्तिं कुरु ह्लीं ॐ नमः।
ॐ ह्लीं बगिलामुखी मम सर्वभयनिवारये सर्वदुष्टान् शान्तिं कुरु ह्लीं ॐ नमः। ॐ ह्लीं बगिलामुखी मम सर्वभयनिवारये सर्वदुष्टान् शान्तिं कुरु ह्लीं ॐ नमः। ॐ ह्लीं बगिलामुखी मम सर्वभयनिवारये सर्वदुष्टान् शान्तिं कुरु ह्लीं ॐ नमः। ॐ ह्लीं बगिलामुखी मम सर्वभयनिवारये सर्वदुष्टान् शान्तिं कुरु ह्लीं ॐ नमः। ॐ ह्लीं बगिलामुखी मम सर्वभयनिवारये सर्वदुष्टान् शान्तिं कुरु ह्लीं ॐ नमः। ॐ ह्लीं बगिलामुखी मम सर्वभयनिवारये सर्वदुष्टान् शान्तिं कुरु ह्लीं ॐ नमः। ॐ ह्लीं बगिलामुखी मम सर्वभयनिवारये सर्वदुष्टान् शान्तिं कुरु ह्लीं ॐ नमः। ॐ ह्लीं बगिलामुखी मम सर्वभयनिवारये सर्वदुष्टान् शान्तिं कुरु ह्लीं ॐ नमः। ॐ ह्लीं बगिलामुखी मम सर्वभयनिवारये सर्वदुष्टान् शान्तिं कुरु ह्लीं ॐ नमः। ॐ ह्लीं बगिलामुखी मम सर्वभयनिवारये सर्वदुष्टान् शान्तिं कुरु ह्लीं ॐ नमः। ॐ ह्लीं बगिलामुखी मम सर्वभयनिवारये सर्वदुष्टान् शान्तिं कुरु ह्लीं ॐ नमः। ॐ ह्लीं बगिलामुखी मम सर्वभयनिवारये सर्वदुष्टान् शान्तिं कुरु ह्लीं ॐ नमः। ॐ ह्लीं बगिलामुखी मम सर्वभयनिवारये सर्वदुष्टान् शान्तिं कुरु ह्लीं ॐ नमः। ॐ ह्लीं बगिलामुखी मम सर्वभयनिवारये सर्वदुष्टान् शान्तिं कुरु ह्लीं ॐ नमः। ॐ ह्लीं बगिलामुखी मम सर्वभयनिवारये सर्वदुष्टान् शान्तिं कुरु ह्लीं ॐ नमः। ॐ ह्लीं बगिलामुखी मम सर्वभयनिवारये सर्वदुष्टान् शान्तिं कुरु ह्लीं ॐ नमः। ॐ ह्लीं बगिलामुखी मम सर्वभयनिवारये सर्वदुष्टान् शान्तिं कुरु ह्लीं ॐ नमः। ॐ ह्लीं बगिलामुखी मम सर्वभयनिवारये सर्वदुष्टान् शान्तिं कुरु ह्लीं ॐ नमः। ॐ ह्लीं बगिलामुखी मम सर्वभयनिवारये सर्वदुष्टान् शान्तिं कुरु ह्लीं ॐ नमः। ॐ ह्लीं बगिलामुखी मम सर्वभयनिवारये सर्वदुष्टान् शान्तिं कुरु ह्लीं ॐ नमः। ॐ ह्लीं बगिलामुखी मम सर्वभयनिवारये सर्वदुष्टान् शान्तिं कुरु ह्लीं ॐ नमः। ॐ ह्लीं बगिलामुखी मम सर्वभयनिवारये सर्वदुष्टान् शान्तिं कुरु ह्लीं ॐ नमः। ॐ ह्लीं बगिलामुखी मम सर्वभयनिवारये सर्वदुष्टान् शान्तिं कुरु ह्लीं ॐ नमः। ॐ ह्लीं बगिलामुखी मम सर्वभयनिवारये सर्वदुष्टान् शान्तिं कुरु ह्लीं ॐ नमः। ॐ ह्लीं बगिलामुखी मम सर्वभयनिवारये सर्वदुष्टान् शान्तिं कुरु ह्लीं ॐ नमः। ॐ ह्लीं बगिलामुखी मम सर्वभयनिवारये सर्वदुष्टान् शान्तिं कुरु ह्लीं ॐ नमः। ॐ ह्लीं बगिलामुखी मम सर्वभयनिवारये सर्वदुष्टान् शान्तिं कुरु ह्लीं ॐ नमः। ॐ ह्लीं बगिलामुखी मम सर्वभयनिवारये सर्वदुष्टान् शान्तिं कुरु ह्लीं ॐ नमः। ॐ ह्लीं बगिलामुखी मम सर्वभयनिवारये सर्वदुष्टान् शान्तिं कुरु ह्लीं ॐ नमः।
ॐ ह्लीं बगिलामुखी मम सर्वभयनिवारये सर्वदुष्टान् शान्तिं कुरु ह्लीं ॐ नमः। ॐ ह्लीं बगिलामुखी मम सर्वभयनिवारये सर्वदुष्टान् शान्तिं कुरु ह्लीं ॐ नमः। ॐ ह्लीं बगिलामुखी मम सर्वभयनिवारये सर्वदुष्टान् शान्तिं कुरु ह्लीं ॐ नमः। ॐ ह्लीं बगिलामुखी मम सर्वभयनिवारये सर्वदुष्टान् शान्तिं कुरु ह्लीं ॐ नमः। ॐ ह्लीं बगिलामुखी मम सर्वभयनिवारये सर्वदुष्टान् शान्तिं कुरु ह्लीं ॐ नमः। ॐ ह्लीं बगिलामुखी मम सर्वभयनिवारये सर्वदुष्टान् शान्तिं कुरु ह्लीं ॐ नमः। ॐ ह्लीं बगिलामुखी मम सर्वभयनिवारये सर्वदुष्टान् शान्तिं कुरु ह्लीं ॐ नमः। ॐ ह्लीं बगिलामुखी मम सर्वभयनिवारये सर्वदुष्टान् शान्तिं कुरु ह्लीं ॐ नमः। ॐ ह्लीं बगिलामुखी मम सर्वभयनिवारये सर्वदुष्टान् शान्तिं कुरु ह्लीं ॐ नमः। ॐ ह्लीं बगिलामुखी मम सर्वभयनिवारये सर्वदुष्टान् शान्तिं कुरु ह्लीं ॐ नमः। ॐ ह्लीं बगिलामुखी मम सर्वभयनिवारये सर्वदुष्टान् शान्तिं कुरु ह्लीं ॐ नमः। ॐ ह्लीं बगिलामुखी मम सर्वभयनिवारये सर्वदुष्टान् शान्तिं कुरु ह्लीं ॐ नमः। ॐ ह्लीं बगिलामुखी मम सर्वभयनिवारये सर्वदुष्टान् शान्तिं कुरु ह्लीं ॐ नमः। ॐ ह्लीं बगिलामुखी मम सर्वभयनिवारये सर्वदुष्टान् शान्तिं कुरु ह्लीं ॐ नमः। ॐ ह्लीं बगिलामुखी मम सर्वभयनिवारये सर्वदुष्टान् शान्तिं कुरु ह्लीं ॐ नमः। ॐ ह्लीं बगिलामुखी मम सर्वभयनिवारये सर्वदुष्टान् शान्तिं कुरु ह्लीं ॐ नमः। ॐ ह्लीं बगिलामुखी मम सर्वभयनिवारये सर्वदुष्टान् शान्तिं कुरु ह्लीं ॐ नमः। ॐ ह्लीं बगिलामुखी मम सर्वभयनिवारये सर्वदुष्टान् शान्तिं कुरु ह्लीं ॐ नमः। ॐ ह्लीं बगिलामुखी मम सर्वभयनिवारये सर्वदुष्टान् शान्तिं कुरु ह्लीं ॐ नमः। ॐ ह्लीं बगिलामुखी मम सर्वभयनिवारये सर्वदुष्टान् शान्तिं कुरु ह्लीं ॐ नमः। ॐ ह्लीं बगिलामुखी मम सर्वभयनिवारये सर्वदुष्टान् शान्तिं कुरु ह्लीं ॐ नमः। ॐ ह्लीं बगिलामुखी मम सर्वभयनिवारये सर्वदुष्टान् शान्तिं कुरु ह्लीं ॐ नमः। ॐ ह्लीं बगिलामुखी मम सर्वभयनिवारये सर्वदुष्टान् शान्तिं कुरु ह्लीं ॐ नमः। ॐ ह्लीं बगिलामुखी मम सर्वभयनिवारये सर्वदुष्टान् शान्तिं कुरु ह्लीं ॐ नमः। ॐ ह्लीं बगिलामुखी मम सर्वभयनिवारये सर्वदुष्टान् शान्तिं कुरु ह्लीं ॐ नमः। ॐ ह्लीं बगिलामुखी मम सर्वभयनिवारये सर्वदुष्टान् शान्तिं कुरु ह्लीं ॐ नमः। ॐ ह्लीं बगिलामुखी मम सर्वभयनिवारये सर्वदुष्टान् शान्तिं कुरु ह्लीं ॐ नमः। ॐ ह्लीं बगिलामुखी मम सर्वभयनिवारये सर्वदुष्टान् शान्तिं कुरु ह्लीं ॐ नमः। ॐ ह्लीं बगिलामुखी मम सर्वभयनिवारये सर्वदुष्टान् शान्तिं कुरु ह्लीं ॐ नमः।
ॐ ह्लीं बगिलामुखि मम सर्वभयनिवारये सर्वदुष्टान् शान्तिं कुरु ह्लीं ॐ नमः। ॐ ह्लीं बगिलामुखि मम सर्वभयनिवारये सर्वदुष्टान् शान्तिं कुरु ह्लीं ॐ नमः। ॐ ह्लीं बगिलामुखि मम सर्वभयनिवारये सर्वदुष्टान् शान्तिं कुरु ह्लीं ॐ नमः। ॐ ह्लीं बगिलामुखि मम सर्वभयनिवारये सर्वदुष्टान् शान्तिं कुरु ह्लीं ॐ नमः।